आदित्यारदयं स्तोत्र। ततो युद्धपरिश्रान्तं समरे चिन्तया स्थितं रावणं जाग्रतो दृष्ट युद्धाय समुपस्थितं दैवतश्चासमागम्य द्रष्टमाभाव्यागतोरणम् उपगाम्याब्रिविद्रामम् अगस्त्यो भगवान् ऋषि राम राम महाभावो शृणुगुह्यं सनातनं येन सर्वानैर्वस्य समरे विजयिष्यति आदित्यहृदयं पुण्यं सर्वशत्रुविनाशनं जयावहं जपे नित्यम् अक्षयं परं शिवं सर्वमङ्गलमाङ्गल्ये सर्वं पापप्रणाशनं चिन्ताशोकप्रशमनम् आयुर्वर्धनमुत्तमम् रश्मिमन्तं समुद्यन्तं देवासुरनमस्कृतं पूजयस्वाविवस्वन्तं भास्करं भुवनेश्वरं सर्वदेवात्मको हेश तेजस्वी रश्मी भावन येषा देवसुरागणान् लोकान् पाति गभस्तिभिः येष ब्रह्मा च विष्णुश्च शिवस्कन्दप्रजापतिः महेन्द्रो दनदकालो यमः सोमोऽघशपापतिं पितरो वसवसाद्य रश्चिन्मरुत्वमनो वायुर्वह्निप्रजा प्राणः ऋतुकर्तः प्रभाकरः आदित्या सविता सूर्याकग पूषा गभस्तिमान् सुवर्णसदृशो भानु स्वर्णरेखा दिवाकर हरिदश्वसहस्रार्ति सप्तसप्तिर्मरीचिमान् तिमिरोन्मथनाशमुं दृष्टा मार्ताण्डंशुमान् हिरण्यगर्भाशिशिर तपनो भास्करो रवि अग्निगर्भोदितेः पुत्रः शङ्खः शिशिरनाशनः व्योमो नाथ प्रमोवेदीरुरग्यजुसामः पारगः घनावृष्टिरपां मित्रो विन्ध्यविति प्लवङ्गमः आतपी मण्डले मृत्यो पिङ्गळः सर्वतापना कविर्विश्वो महातेज रक्षा सर्वभवोद्भव नक्षत्रगः तारणाम् अधिपो विश्वभावनः तेजसामपि तेजस्वी तादशात्मान् नमोऽस्तु ते नमः पूर्वाय गिरये पश्चिमायर्धे नमः ज्योतिर्गणानां पतये दिनाधिपतये नमः जयाय जयभद्राय हर्यश्वाय नमो नमः नमो नः शंसांशो आदित्याय नमो नमः नमो उग्राय वीराय सारंगाय नमो नमः नमः पद्मप्रबोधाय मातमण्डाय नमो नमः ब्रह्मेशानुश्च्युतेशाय सूर्यादित्यवर्चसे भास्वते सर्वभक्षाय रौद्राय वपुषे नमः तमोघ्नाय हिमघ्नाय शत्रुघ्नाय मिथात्मने कृतघ्नाय देवाय ज्योतिषां पतये नमः तप्तजामीकराभाय वह्नये
तमोज्ञायतेश्च वैभूतं तदैव तदात्मने कृततप्तचामीरखावाय वैनये विश्वकर्मणे स्तमत्तमोऽपि निघ्नाय रवये लोकसाक्षिणे नाशायत्तेष वैभूतं तदेव सृजति प्रभुः पायतेषा तपस्येषा वर्षतेष गभस्तिभिः एष सुप्तेषु जागर्ति भूतेषु परिनिष्ठितः एष एवाग्निहोत्रं च फलं चैवाग्निहोत्रीणां वेदाश्च क्रतवश्चैव क्रतूनां फलमेव च यानि कृत्यानि लोकेषु सर्व एष रविः प्रभु येन मापस्सु क्षत्तेषु कान्तरेषु भयेषु च कीर्तयन् पुरुषः कश्चित् नावसीदति राघव पूजयसेनमेकाग्रो देवदेवं जगत्पतिम् एतत्त्रिगुणत्वं जप्त्वा युद्धेषु विजयी शशी अस्मिन् क्षणे महाभावो रावणं त्वं वदिष्यसि एवमुक्ता तदगस्व जगामचायता गतम् एतदुत्तमा तेजा न शको भवेत्तदा धारयामास सुप्रीतो राघव प्रयातात्मावान् आदित्यं प्रेक्षं जप्ता तु परं हर्षमावाप्तवान् श्रीराचम्य शुचिर्भूत्वा धनुरादाय वीर्यवान् रावणं प्रेषरत्थाश विद्याय समुपागतं सर्वयत्नेन महतावदेतस्य द्रतो भवे आदरविवद निरीक्षं रामं मुदितमना परमं प्रश्नमाण निशिचरपति संशयं विदित्य सुरगुणमद्य गतो वचस्वरेतिः आदरविरवद निरीक्ष्य रामं मुदितमन परमं प्रहष्टमाण निशिचरपति संशयं विदित्य सुरगणमद्य गतो वजस्वरेति आदित्याहृदयं स्तोत्रं समाप्तिम्।